होरमा जम्मो संगी बगरिन एंग्है तरले एक बार सौंसे जिया ती जोहार। तो चाड़े चाड़े लाइव चिल बरा संगी बगरो। और नाम इन्ना ता मेन्ता एरना ओरे ननोत। तो चाड़े चाड़े लाइव चिल बरके। और नम्है लाइव उल्ला उल्ला गही बेड़ा रई। एन्नेम पुतबीरी बेड़ा 7 बजे और पैरी बेड़ा 5 बजे ते रई, 6 बजे तक 1 घंटा या आधा घंटा डेली डेली एन क्लास ओना गही चिहुट ननोन। पहें इन्ना पैरी बेड़ा एन्दराम नलख चड्डे मल होआ ओंका रहचकन। अदी चड्डे निम्है तरले धप्पी नेदन। और इन्ना ओरे ननोत नाम और इन्ना अंजेला जे उपन्यास पुथी रई, ईता नाम मॉडल सेट एरोत या 30 गो मेन्ता रई। ई 30 गो मेन्तन एरोत और अख़ना गही चिहुट ननोत या एन्देर क्वेश्चन आंसर या रई अदिन। स्नेहा, गुड इवनिंग सर बआ लगी, गुड इवनिंग। तो चाड़े चाड़े होरमर चिल बरके, एकासे का नाम एरालदत, नम्है बेड़ा मंजम किरकी रई। और 7 बजे और नाम ओरे ननोत संगी बगरो। और एकासे का बेड़ा एन एरा हेलरकदन का बेड़ा मंजा दिम किरकी रई, है मला। तो नाम ज्यादा देरी मल नन्ते हुए ओरे नन्दत गुचा। ई मेन्तत नाम जोक ईरका रहचकत, तो अक्कुन जेतना भी उतारा चिके, अब हुरमी एकदम दव मन्ना चाही, एन्नेम घोखदन। तो पहला नंबर ता नम्है मेन्ता रई, इन्नेलता एन्देर पुथी तली, तेंगा नाटक, उपन्यास, खेरी, धर्म ग्रंथ। तो एन्दरा हिकी तेंगा संगी बगरो, एन एकासे का निमन तिंकरदन कि नाम रिवीजन नना हेलरकदत, है मला। तो इन्नेलता एन्देर पुथी तली, तो इदी ही मानिम उतारा B मनो कालो, उपन्यास। अन्नेम दूसरा नंबर रई, इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई, महली लिबना तिर्कीस, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर और फा अल्बिनुस मिंज। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C, igneous कुजूरस, जे मानिम उतारा बरआ हेलरकी रई। जितना भी रअदर होरमर कमेंट नन्ना गे चिहुट ननके संगी बगरो, काहे कि इन्ना ढेर बेड़ा तक क्लास मल चलरो, इन्ना एन घोखदन का नम्है 30 मिनट नुम क्लास मुंजरो कालो। तीसरा नंबर एरदत, इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई, 1962, 1964, 1963 और 1959। तो इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो मानिम स्नेहा गही उतारा बरआ हेलरकी रई। और भी एरा हेलरकदन जो संगी बगरो, नीम भी कमेंट नना, जे चार पाँच गो रअदर अबड़र होरमर कमेंट नन्ना गे चिहुट ननके। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, इन्नेलता तीसरा नंबर गही A मनो कालो, है मला, तीसरा नंबर गही A मनो कालो, 1962 ईस्वी चान। अन्नेम चौथा नंबर, इन्नेलन्ता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? इन्नेलन्ता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? नाटक, उपन्यास, डंडी और धर्म ग्रंथ। तो चौथा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो? तो चौथा नंबर गही मानिम उतारा मनो कालो B, उपन्यास पुथी, जैसे नेहा गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम मुन्द एरदत, पाँचवा नंबर एरदत, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? ऑप्शन रई, इन्नेलन्ता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कइलगा। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो A, इन्नेलन्ता। जे मानिम उतारा रई अकय दव। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, छठा नंबर, इन्नेलन्ता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई? इन्नेलन्ता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई? ऑप्शन रई, मून्द गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, नाग गोटंग। तो स्नेहा गही उतारा बरआ लगी, तो स्नेहा गही B उतारा बरआ लगी, पंचे गोटंग, जे एकदम मानिम उतारा रई। अन्नेम 7 नंबर, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा? अंजेला ओन्टा एन्दरा रहचा? कोकोय, कुक्कोस, आयंग, मुक्का। तो अंजेला ओन्टा एन्दरा रहचा संगी बगरो? कोकोय। तो A उतारा बरआ लगी, तो इदी गही मानिम उतारा A मनो कालो संगी बगरो, कोकोय। अन्नेम 8वाँ नंबर नाम एरदत, अंजेला गही एका पद्दा तली? अंजेला गही एका पद्दा तली? चन्हो, कड़गे, मुड़मा, चोरैया। तो अंजेला गही एका पद्दा तली? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, कड़गे, जे स्नेहा गही मानिम उतारा बरचा। अब नाम 9वाँ नंबर एरदत संगी बगरो, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली? ऑप्शन रई, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, 9 नंबर गही? तो होरमर कमेंट नन्ना गही चिहुट ननके संगी बगरो। अंजेला तम्बस गही एन्देर नामे रहचा? तो 9 नंबर गही दव उतारा मनो कालो, A मनो कालो, लम्बू। अन्नेम 10 नंबर, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगा? अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगा? सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। तो एन्देर नामे हिके? तो अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके? तो स्नेहा गही मानिम उतारा बरआ लगी 10 गही B, पेंड़े। और अन्नेम 11 नंबर एरदत, अंजेला एकसन रआ लगिया? अंजेला एकसन रआ लगिया? एक्का बाबुस गही एड़पा नू, टेना गही एड़पा नू, पुनिया गुइया और धुनकुस गही एड़पा नू। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, 11 गही A मनो कालो, जे अंजेला रआ लगिया, एक्का बाबुस गही एड़पा नू रआ लगिया। तो अकय दव मानिम उतारा रई, अक्कुन जता दू तीन गो संगी बगर रअनर, अबड़ार एरा हेलरनर, मगर खाली उतारा बरआ लगी, खाली स्नेहा गही बरआ लगी, जे कि अक्कुन जता 11 नू 11 सही रई, तो ईद तंगआ नू एकदम बढ़िया रिकॉर्ड रई, एन्नेम नन्ना रई। और मुन्दा एरदत और नीकिम भी रअदत संगी बगरो, नीम भी गलत सलत कमेंट नना, कोई दिक्कत मल्ला, इसन नाम होरमत सिखरआ हेलरकर रअदत। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत नाम। अक्कुन ता मल भी दव एथरओ, अन्नु भी हन्ने एंग्है मेन्तन मेन्ना गही चिहुट ननके संगी बगरो। 12 नंबर रई, अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस? ऑप्शन रई, मंजू, अंजू, संजू, कंजू। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस? ऑप्शन रई, मंजू, अंजू, संजू, कंजू। तो 12 गही B बरआ लगी। तो 12 गही मानिम उतारा मनो कालो B। अन्नेम 13 नंबर एरदत, पेंड़े अरा लम्बू एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्देर एरा लगियर? ऑप्शन रई, मुंगुल, कुंगुल, तुंगुल और तुलुंग। तो एन्देर एरा लगियर अदिन तेंगके, मुंगुल, कुंगुल, तुंगुल और तुलुंग। तो इदी ही भी मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगारो, तुंगुल। तुंगुल मने मनी, तुंगुल मने एन्दरा मनी कमेंट ननके। ई तुंगुल जे शब्द रई, इदी ही माने एन्दरा मनी संगी बगारो कमेंट ननके। काहे कि नमा गे बुझते बुझते अख़ना रई है, मतलब रट्टा मल्ला लवना। कहाँ इदी ही मतलब C उतारा मनो तो C दिम मनो। चले मानिम उतारा बरचा स्नेहा गही सपना दौ रई। तो तुंगुल मने सपना मनी। अन्नेम गुचा सपना, अब सपना नामे मा, सपना जैसे नाम सपना एरदत माखा खेवा मा। आ सपना एन्ने नीम एग्जांपल होअर की समझरआ सकदर। 14 नंबर गुचा एरदत, अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूरकुड़िया नू टूड़ा बचआ काली। अंजेला रात्रि अद राँची नू उइनर होले आद एका लूरकुड़िया नू टूड़ा बचआ काली। बिशप स्कूल, लोरेटो कॉन्वेंट, संत लेवियस और उर्सलाइन। तो 14 गही B उतारा बरआ लगी, जे मानिम उतारा रई। अन्नेम 15 नंबर, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो 15 गही B बरआ लगी, मून्द, एंड़, ओन्द, नाख। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो 15 गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, ओन्द गोटंग रअनर, खाली ओन्टे केला अंजेला रहचा है मला। 16 नंबर, अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। तो अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर, फिरायालाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, कांटा टोली गुसन। ठीक है? तो 16 गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो दौ उतारा बरचा, 16 गही नम्है A उतारा मनो कालो, फिरायालाल चौक गुसन। अन्नेम नाम एरदत 17 नंबर, लम्बुस एन्देर नलख नना लगियस। लम्बुस एन्देर नलख नना लगियस। ऑप्शन रई मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। तो एन्देर नलख नना लगियस, मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। नीम स्नेहा गही मानिम दौ उतारा बरआ लगी। और संगी बगारो नीम भी कमेंट नना, खाली ओन्टे केला कमेंट बरआ लगी। और आद भी अकय दौ लग्गा हेलरकी रई, काहे कि अक्कुन जता हुरमी एकदम सही सही बरआ हेलरकी रई। और नेखा मल बरआ लगी, अबड़र की एकदम मलम बरआ लगी। तो कमेंट नन्ना रई। तो लम्बुस एन्देर नलख नना लगियस, तो चौकीदार नलख नना लगियस। अन्नेम 18 नंबर एरदत, लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खा लगिया, यानी लम्बुस गे जे ढिबा रहचा आद एवंदा ख़क्खरआ लगिया, एक महीना नू एवंदा ख़क्खरआ लगिया, कमेंट नना संगी बगारो। लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। 18 नंबर कमेंट नना संगी बगारो। गलत मनो अदिन घोखआर की एल्चना मल्ला। लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया, कमेंट ननके। एन्दी ओन्द, एन्दी ओन्द, नाकदी ओन्द, मून्दी एंड़ और ओन्दी मून्द। कमेंट नना संगी बगारो। तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मून्दी ओन्द, यानी मून्दी एंड़ मा 32 रुपया मल मा ख़क्खरआ लगिया, आस गे ख़क्खरआ लगिया एन्दी ओन्द, यानी 21 रुपया ख़क्खरआ लगिया। अन्नेम 19 नंबर एरदत नाम, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। हाँ, 21 रुपया मानिम उतारा मनो कालो। जे एन्दी ओन्द मनो कालो। 19 नंबर एरा, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर तेंगके। काकस बरचस? काकस बरचस? तो मीठा मा मोक्खर। मीठा मा मोक्खर। हाँ। 19 नंबर गही एन्दरा मनो कालो मानिम उतारा, कमेंट नना संगी बगारो। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर? तो इदी ही दव उतारा मनो कालो संगी बगारो, D मनो कालो। ऑप्शन बुलिए सर, ओ हो हो, ऑप्शन मल मेंदरा लगी। तो इसन रई गाड़ी घोड़ा, तेम्बा कुद्दा लगियर, नौकरी चाकरी और खेती पाती। तो एन्देर नना लगियर? A नू रई गाड़ी घोड़ा, B नू रई तेम्बा कुद्दा लगियर और C नू रई नौकरी चाकरी और D नू रई खेती पाती। तो एन्देर नना लगियर? तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, खेती पाती नना लगियर। मानिम दव उतारा बरआ लगी। अन्नेम 20 नंबर नाम एरदत, अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? 20 नंबर रई, अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? ऑप्शन रई, बेचना नलना, टूड़ा बचआ गे, डंडी पाड़ना, भोगना। अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? बेंजना नलना, 20 गही B, टूड़ा बचआ गे, डंडी पाड़ना और भोगना। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, नीम भी कमेंट ना संगी बगारो। इदिन सेब्बा रई लेकिन ने बचचका रअनर अबड़र गे। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 20 गही B मनो कालो, टूड़ा बचआ गे। अन्नेम 21 नंबर नाम एरदत गुचा, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? ऑप्शन रई, मूंदी पंचे, नकदी पंचे, मूंदी ओंद और एड़दी मूंद। तो 21 नंबर गही एन्दरा दव उतारा मनो कालो संगी बगारो तेंगा। अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? स्नेहा कुमारी 21 गही A बआ लगी। एवंदा ढिबा लग्गा लगिया? तो अकय दव उतारा बरचा, A बरचा, मूंदी पंचे लग्गा लगिया, यानी 35 रुपया लग्गा लगिया, है मला। अन्नेम 22 नंबर, अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरओ होले आद ओन्टे एकसन रओ? बिहार नू, बंगला नू, झारखंड नू। का चैनपुर नू। अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरओ होले आद ओन्टे एकसन रओ? बिहार नू, बंगला नू, झारखंड नू, चैनपुर नू। तो पाँच गो संगी बगरो नीम एरा हेलरकदर, इदा सात गो एरा हेलरकदर, मगर कमेंट मल बरआ लगी। तो इदी ही नम्है मानी उतारा मनो कालो संगी बगरो, मानी उतारा मनो कालो B, बंगला नू। बंगला नू बाने के मतलब बंगाल अमके बुझुरआ संगी बगरो, टूड़ो बचो दरी बंगला नू रओ, मतलब बढ़िया चकाचक एड़पा नू रओ, एन्ने इसन बाने ही मतलब रई, है मला। गुचा मुन्द एरदत। और इबड़ा दिम लास्ट मेन्ता रई संगी बगरो, तो नीम कमेंट नना नीम। ढेरे बग्गे मेन्ता ओन्दरदन और ने हूँ कमेंट गुट्ठी मल नन्दर तो मल दव लग्गी, है मला। कमेंट ननोर लेंगा भी दव लग्गो। कमेंट ननोर लेंगा भी दव लग्गो, है मला। अमके दिन धरा। चले इसन एरा। अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ? ऑप्शन रई, ससाइत आलर गही, पढ़तआर गही, खट्टर गही, कुँड़ुख़र गही। अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ? तो 23 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ? ससाइत आलर गही, पढ़तआर गही, खट्टर गही, कुँड़ुख़र गही। तो 23 गही मानिम उतारा मनो कालो D, कुँड़ुख़र गही। अन्नेम 24 नंबर एरदत, अंजेला सियान एकासे डहरे नू एकी? अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू उइकी, दव डहरे, मलदव डहरे, एड़पा पाली डहरे, खेती पाती डहरे। तो एकासे डहरे नू उइकी संगी बगरो। कला? तो एकासे डहरे नू उइकी, तो 24 गही B बरआ हेलरकी रई, तो अकय दव मलदव डहरे नू उइकी, है मला? अन्नेम 25 नंबर, अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्ता रई। अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्ता रई, जतरा सेंदरन, बजार हाट, खोरी कुद्दना और लवना पसना। 24 गही B, कुँड़ुख़ या 24 गही B बआ लगी, हाँ, दव उतारा रई। 25 नंबर, अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्ता रआ लगिया तेंगा, जतरा सेंदरन, बजार हाट, खोरी कुद्दना, लवना पसना। एन्दरा ईद? ईद एन्दरा? ईद। हकी समान। चार्जर लग गया। 25 गही A बरआ हेलरकी रई उतारा। चार्जर लग। इन्ना निमन ओन्टा ख़ीरी तेंगोन अक्कुन ईद मुंजरो कालो, उसके बाद ख़ीरी तेंगोन, बड़ी इंटरेस्टिंग ख़ीरी। तो अदिन मेना गे अक्कुन राके, है मला। ओन्टा ख़ीरी तेंगोन निमन इंटरेस्टिंग। आद सोचआ गे निमन मजबूर ननो चो। चले, इसन एरा, तो इदी गही मानी उतारा कालो संगी बगरो। ओके सर वाले इसने कटे खद्दर हिलवाचर चिचकाचर, मोबाइलन बस गा हुरमी उल्टा पुल्टा मंजा के बराबर मंजा केरकी रहचा। चले इसन एरा नम एकसन रहचकत, इदी गही 25 नंबर गही मानिम उतारा रहचा A, जतरा सेंदरा। त इदी गही दव उतारा मंजा केरा। अन्नेम इसन एरदत नम 26 नंबर। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। ओके, ओके, तेंगोन। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। ऑप्शन रई, ओहो। ऑप्शन रई उम्र, नौकरी, एड़पा, खल। एन्दरा कानुम काली। तो 26 गही A बरआ लगी, तो उम्र, जे दव उतारा रई है मला, उम्र काते काली। अन्नेम 27 नंबर, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। एन्दरा मुंजुरनुम काली, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। ऑप्शन रई जुड़ी पाती, अमखी मंडी, बेचना नलना, धन खुर्जी। तो स्नेहा गही 27 गही D बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो धन खुर्जी, जे कि दव उतारा बरचा है मला। अन्नेम 28 नंबर, एकसन एकाने एड़पा नू लाश लवारिस मड़ा ख़क्खरई। अंजेला गही एकसन एकासे एड़पा नू लाश लवारिस मड़ा ख़क्खरई। कंडरू ता खंदहड़, चैनपुर ता टोड़ंग, चांदो बंडी लेखा बिल्ली, खाड़ तार कोटी नू। तो एका तरा अदी ही मड़ा लाश ख़क्खरई अंजेला गही। 28 गही A बरआ हेलरकी रई। तो अकय दव मानिम दव उतारा रई, 28 गही A उतारा मनो कालो। 23 गही A बरआ लगी, अक्कुन 23 गही A बरई तो एकासे मनो एन्ने नू। 23 गही A। अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़तो तो कुँड़ुख़र गही 23 गही D मनो, है मला। एन्ने ख़ोख़ा नू कमेंट मा ननके मकले एंगा बार बार किर्रा किर्रा एरा पड़ारो। चले, 28 नंबर मंजा केरा, अब 29 नंबर नाम एरदत। अंजेला टीवी टीब नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बचाबअना रई। अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बचाबअना रई। ख़ोंड़हा दव लूरन, ख़ोंड़हा मलदव लूरन, आलारिन लवना पसना और हिसिंगा पोटंगा मन्ना। तो एन्दरा नमा गे बछवाना चाड़ रई। 29 नंबर की दव उतारा एन्दरा मनो कालो। 29 नंबर की ए। ओन्टा ख़ीरी तेंगोन संगी बगरो अक्कुन राके। तो 29 नंबर की नम्है ए मनो कालो, जे दव उतारा मनो कालो, कुँड़ुख़ लूर कुड़िया मानिम दव उतारा बरचा। और 30 नंबर, नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकासे मनो। नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकासे, एकाने मनो। तो ससाइत मनो, पंगे मनो, मुन्धरा मनो और सोग्गे मनो। तो एकासे मनो। और 30 गही बी उतारा बरआ लगी। और विश्वम्बर लकड़ा जोहार, बअर कत्था जय जोहार, जोहार। ढेरे बग्गे एंग्है संगे बगर भी जोड़रका रअनर। तो विश्वम्बर लकड़ा निंग्है करे बअर करदन। अक्कुन राके ओन्टा ख़ीरी तेंगोन, जे कि आके दौ रई और घोखना नू मजबूरी ननो चो, अन्ने ख़ीरी तेंगोन है मला। तो मेनके ई ख़ीरी करे ढेर बग्गे सवाल जवाब मना ओंगो है मला, अन्ने ख़ीरी तेंगने वाला दन। और अकय दव स्नेहा गही ओन ओरे ते रहचा और ओन ओरे ते अक्कुन गोटे 30 नू 30 गो एकदम सही जवाब चिचकी रई, 100 नू 100% अदिगे ख़क्खरा के ख़क्खरो कालो बाचा। अदिन एरा की लग्गा लगी का एकदम बिड़ना की तैयारी एकदम मुरुख दव कुना नंजकी रई है मला। और भी संगी बगर रहचर से अबड़र खाली एरा लगियर। चले, एन जे मेनोन अइय्या निमा गे सवाल जवाब कमेंट गुट्ठी भी मन्ना चाहिए, तब जा करके मजा लगो। पहले अक्कुन नीम आठ जना रअदर संगी बगरो, आठ जना नीम इदिन कमेंट नना की तेंगा पहले का ने ने बअदर का नम्है पुरखर जे नन्ते बरते बरआ हेलरनर अदिन नन्ते मनते दिम बरना चाहिए। अइय्या ने ने रअदर हाँ नू हाँ, मतलब नम्है पुरखर जे रीति रिवाज नू, जे रीति रिवाज नन्ते बरआलनर आद एकदम मनतेम काना चाहिए। अदिन ने ने बअदर अबड़र हाँ लिखा की तइया संगी बगरो। अक्कुन नीम एन एरा हेलरकदन 10 जना रअदर, अइय्या नू ने ने बअदर अबड़र हाँ लिखा की तइया कि आदिम मनते रहना चाहिए, कोई चेंज उंज मल मनते रहना चाहिए। आ कत्थन ने ने बअदर अबड़र हाँ लिखा की तइया। कम से कम एन बुझुरओन तो। चले, यशोदा कच्छप, कुँड़ुख़ लूर कुड़िया भी हाँ, डेली क्वेश्चन आते रई, हाँ, डेली ओन्दरते रओन, और पैरी और भी इंटरेस्टिंग मेन्ता ओन्दरओन। हाँ सर, हाँ सर, चले, ठीक रई, बहुत निम्है संगी बगर गही बअना रई। अच्छा, और नीकिम एन्ने हूँ बअदर कि मल मन्ना चाहिए, तनी मनी फेर बदल मन्ना चाहिए, एन्ने बअदर। जैसे, तनी मनी फेर बदल मन्ना चाहिए, अइय्या नीकिम रअदर होले अबड़र हूँ कमेंट नना कि हाँ, फेर बदल मन्ना चाहिए सर, एन्ने। एन्ने नीकिम रअदर, फेर बदल मन्ना चाहिए। एन पैरी गे क्लास मा ओन्दरके। इन्ना पैरी। ओ, मा ओन्दरका रहचकन जोक नलख चलते मल मना ओंगकी रहचा। हाँ सर। चलो ओन्टा हाँ सर, आहन बिसंदे सरस बअर, संगेस बअर कादस हाँ सर। चले, अब एन ओन्टा जे स्टोरी तेंगा काला हेलरकदन आद निम्है नसीब की कत्था रई बाचा। नसीब की कत्था नीम बाचा कि मतलब इदिन एन सोचका रहचकन कि बढ़िया से एक बार बोर्ड नू तेंगोन, है मतलब बोर्ड नू ननर की ई जे एंग्है स्टोरी एन कमचका रअदन, अदिन तेंगोन सोचा लकन। मगर इन्ना अन्ने हन्नी बरचा केरा, माहौल बरचा केरा कि एंगा स्टोरी तेंगा के मना लगी। और नाम होरमत इसन टूड़ू बचु आलत रअदत है, मतलब नीम भी घोख के और विचार ननके और तेंगना गही चिहुट ननके कि एकासे सच में एन्ने मन्ना चाहिए, एकल मल मन्ना चाहिए। और खीरिन एकदम दव कुना मेनके है, मतलब इसा नू मेन तेंगा हेलरकदन या हन्नी कुना नू। चले, अब इसन मान के चला, ईद नम्है हकी से एड़पा हकी। ईद नम्है एड़पा हकी और मइय्याँ एन्देर मंजा, मइय्याँ इसन छत मल्ला लक्का, यानी अल्बेस्टर इसन मइय्याँ मल्ला है मला, अल्बेस्टर इसन मइय्याँ मल्ला। और इसन ओन्टा सीढ़ी उइका रई, इसन ओन्टा सीढ़ी उइका रई। एन संगी बगारो, एन ई इते कुना, ई मेन्ता ती एन मेनोन भी तो निमा गे एन्देर नन्ना रई, बढ़िया से अक्कुन मेन्ना रई इदिन। है मला? इते कुना अक्कुन बढ़िया से निमा गे हन्नी मेन्ना रई स्टोरी, ताकि नीम तेंगोर भी। दे इदिम हीरो बना हेलरकी रई। ओहो, और ओन्टा गड़बड़ नंजर ईद। ओन्टा समस्या ठीक मनी तो ओन्टा समस्या बरई। ई एंगा लग्गा लगी एंगन खीरी ईद मल तेंगा चिओ। दिम मल ख़क्खरा लगी। टूल करीम नलख मनो पहकेन। ए दिसन नू कारकी रई। एन्ने एद्दर इदा। एन्ने एद्दर। Good evening sir. Maheshwar Oraon. Good evening. Muneshwar Oraon. ईस भी एंगा संगेस दिम हकदस, अके दव। तो ओन्टा खीरी तेंगा काला हेलरकदन तो मानिम गुचा। ईद नम्है ओन्टा हेके बड़ी परेशान नना लगी संगी बगारो। ने ने रअदर एक बार हाय हेलो होरमर नना चिआ संगी बगारो। तनी लूर बुद्धिगर आलर रअदर की मला होरमर अदिन एरोन। ने ने रअदर। तनी कमेंट ननके नेकी मेंदराम भी जोहार होई नना। ताकि अख़ोन ई तेंग्है मोबाइल तेंग्है गने बेचा हेलरकी रई। अदा, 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 अदा। अदा, अदा, अदा। एंग्है जे रेगुलर स्टूडेंट रअदर, अबड़ा रअदर मला ई बग्गे काफी रई, है मला। बुद्र कक्षा है? ए नीम खीरी मेना नीम भी, हला मन्ना के। चले, जब जब एन तेंगा बेद्दन, तब तब जोहार सर। ठीक रई, ठीक रई, अक्कुन खीरी तेंगने वाला रअदन एन। तुम कहाँ भाग जाते हो? कुछ तो गड़बड़ी मंजा केरकी। तो इसन तेंगोन फिर बदले। हाँ, अक्कुन बरचा। खाली पेज ती एरोन। चले। तो एरा ईद नम्है ओन्टा एड़पा रई। जे ई एड़पा मइय्याँ तरले इय्या छत मल्ला लक्का। यानी नीम बाचा बिना अल्बेस्टर गही ई एड़पा रई। और ई एन खीरी तेंगालदन संगी बगारो, नीम घोखा की 1500 ईस्वी पूर्व ता तेंगहर करा। तो 1500 ईस्वी पूर्व ता एन ई खीरी तेंगा लगदन। तो और इसन ओन्टा एन्दरा रई, इसन ओन्टा सीढ़ी रई। और इसन रई उइका रई, इसन केला उइका रई, है मला, इसन केला उइका रई। तो इसन केला उइका रई, ई खीरिन एन और एक बार तेंगोन संगी बगारो, जे अदिन बोर्ड नू एन बढ़िया से ननक तेंगोन, लेकिन अक्कुन ई बग्गे समझरार की अख़ोर कल रात भी काफी रई। तो और इसन एन्दर मंजा, नम्है पाँच गो पुरखर रअनर। पाँच गो होआ सकदर या ढेरे बग्गे होआ सकदर, या तो नीम इदन ओन्टा दुनिया गही इमेजिन भी नना ओंगदर, मतलब पूरा हन्नी गही। पाँच होअर की एन तीन गो पुरखर इन्नुम ले होदन। तो नम्है पहिले ता पुरखर या तो पहिले आलर मा रहचर, तो ने रहचा, तो पहिले रहचा बंदरा। तो नाम बंदरा गही दिम एग्जाम्पल ले होदत, कोई दिक्कत इया मल्ला एन्दरा भी। नम्है आलर पहिले एन्दरा रहचर, बंदरा रहचर, तो बंदरा गही दिम इमेजिन ले होचकत है मा। तीन गो रहचर। अब इया एन्दर मंजा, नीम अख़ते रअदर कि ओन्टा एड़पा रओ, आ एड़पा नू बंदरा रओ और सीढ़ी रओ और सीढ़ी ती अस्ते एथरआ हेलरकी रई हन्नी केला, तो बंदरा कभी भी साइलेंट मल रओ, आ चुपचाप मल रओ, है मला। आद सोचओ दिम का, आ घोखओ दिम का एन केलन मोख़र की अरगर की मोख़ना चाहिए। तो ई 1500 ईस्वी पूर्व ता हिके खीरी, तो एरा इसन जैसे कुन ई बंदरा सोचा मला, 1 नंबर बंदरा, ई 2 नंबर, 3 नंबर। तो ईद सोचा मला कि एन नन्दन कादन सीढ़ी मइय्याँ अरगदन दके एन्दर ननोन, एन केलन मोख़ोन, है मला, एन्ने सोचा केलन मोख़ोन। तो ईद जैसे भी बंदरा इसन बरचा दकी ओन्टा सीढ़ी और दू गो सीढ़ी अरगिया, तब एन्दर मना हेर्रा, कचर कूट चेंप बरआ हेर्रा, मैतले कुन्ना कचर कूट चेंप बरआ हेर्रा, है मला, चेंप। चेंप बरआ हेर्रा मैतले कुन्ना कचर कूट, बस एन्दर मंजा, दूसरा खलेती और बस एन्दर मंजा इबड़ा दुई झनर इदिन बरचर दकी मुरुक धरी जमकआ हेर्रर, मतलब लआ हेर्रर, है मला, बस इदिन मंजा केरा किय्या इत्तिया केरा और चेंप बरना बंद मंजा केरा। तो ई बंदरन एन्देर गे लआ हेलरकर रहचर, काहे कि ई बंदर जब भी इसन बरआ ली, इसन अरगी लगिया मा दू गो सीढ़ी, या पहला सीढ़ी या दूसरा सीढ़ी दिम अरगा लगिया मा, बस चेंप बरना स्टार्ट मना काला लगिया। तो ईद मार मोख़ा केरा, बस ईद इत्तिया केरा किय्या। फिर ई दूसरे नंबर बंदरा रई, ईद भी बरचा, दकी ईद सोचा कि एन मोख़ा कालना बरी। बस ईद हूँ बरचा दकी ईद भी अरगा बिद्दिया, फिर दूसरा तक अरगिया, बस फिर चेंप बरआ हेर्रा, फिर अबड़ी ईद और ईद दुइयो मिला के जमकाचा चिच्चर, यानी धुनचा चिच्चर। हाँ? इदिन फिर अबड़ी लौचा चिच्चर। अब उसके बाद ईद हूँ मार मोख़ा केरा, और उसके बाद अबड़ी ईद भी नंबर बरचा, फिर ईद भी केरा इसन अरगा बिद्दिया, और अरगा बिद्दिया, और फिर चेंप बरआ हेलरा, फिर एन्दर मंजा केरा, इदिन भी एक बार दुई झना मिलके इबड़र जमकाचा चिच्चर। यानी एन्दर मंजा केरा कि इबड़ा तीनों झनर एक दूसरर करे मार मोख़र केरर, और इबड़र गे समझ नू चिल बरचा कि एन्दर नन्ना रई, इया नमा गे एड़पा नू रई जे सीढ़ी नमा गे मल्ला अरगना। काहे कि सीढ़ी नू केला उइका रई और इबड़ा पाँचों बंदरा गे ईद समझ नू चिल बरचा, हन्नी गे तीनों गे समझ नू चिल बरचा कि एन्दर नन्ना रई का इया सीढ़ी नू मल्ला अरगना। सीढ़ी नू मल्ला अरगना ईद समझ नू चिल बरचा। एन्दर गे का सीढ़ी नू जब भी अरगोय, कहानी इंटरेस्ट लग्गा लगी, एंगा लग्गा लगी, काहे कि सीढ़ी नू जब भी अरगोय होले एन्दर मनो चेंप बरओ, और चेंप बरओ होले एम तीनों झना चायों। तो इबड़ा एन्दर मंजर, फिर इबड़ा तो बंदरा रहचा या तो आलर दिम रहचा, बाचा पुरखर रहचा, तो इबड़ा नू एन्दर मंजा केरा कि ईद ओन्टा रहचा से टपकरा केरा, यानी केच्चा केरा, जियान मंजा केरा, एन्ने भी नाम बआ ओंगदत है मला। ईद एन्दर मंजा केरा, केच्चा केरा, ईद जियान मंजा केरा। तो इबड़र दू गो बछरर। तो जैसी बात रई, नीकिम खेनर कनर तो नीकिम चिलियो बरनर। तो फिर इसन एन्देर मंजा केरा, पुना बंदरा इसन नया बंदरा कुन्दरा। यानी ई बंदरा पुना बरचकी रई, तो जैसी बात रई, ई बंदरा हीरो बनचकी कुद्दो दिम। तो ई बंदरा हीरो बनचकी कुद्दलिया और सोचा मला का इबड़र दुई झनर कैसा बुड़बक रअनर। जब एड़पन मिसन रई हनी और सीढ़ी लक्की रई और केला मिसन अरगा की मोख़ना चाहिए। और अन्ने चे बरआ लगिया और अक्कुन ई 2000 ईसा पूर्व मंजा केरकी रई, है मला? 2000 ईसा पूर्व मंजा केरकी रई। और तब इदी गही कुन्दुरना मंजा पुना बंदरा गही। तो ईद सोचा कि इबड़र बुड़बक रअनर, महा बुड़बक, अरगर की इदिन मोख़ना चाहिए इसन केला। तो ईद एन्देर नंजा बरचा, देखी इसन अरगा के पहला सीढ़ी अरगिया और दूसरा सीढ़ी अरगिया और इबड़र दुयो झनर बरचर, इबड़र 1 नंबर और 2 नंबर, इबड़र दुयो झनर बरचर। अक्कुन एन्देर मना लगिया, अक्कुन चेंप बरना बंद मंजा केरकी रहचा। अक्कुन चेंप बरना एन्देर मंजा केरकी रहचा, बंद मंजा केरकी रहचा। काहे कि नीम एरते रअदर कि प्राकृतिक का देन है भाई, जब मन करेगा तब पानी आएगा, जब मन करेगा तब भूकंप आएगा, इसका कोई गारंटी नहीं है। तो हो सके 1500 ईसा पूर्व नू चेंप बरआ लिया, इसन अरगा लगियर होले, जब भी अरगा लियर होले चेंप बरआ लिया, काहे कि आ समय नू एन्दराम और रहचा होते। लेकिन अक्कुन 2000 ईस्वी नू या वर्तमान समय नू चेंप मल बरआ लगी, है मला। लेकिन फिर भी ई जब अरगा बिद्दी मला, अब आकिम इबड़र दुई झनर बरनर और जमकाना चिनर और इदिन भी एत्ताना चिनर। फिर ईद भी कि एत्ती कली, है मला। फिर इबड़ा दुयो पुरखा बंदरा रहचा मला, इबड़ा दुयो पुरखा बंदरत भी एक बार खिई कली, इबड़ा दुयो पुरखा बंदरत भी एक बार खिई कली। फिर इदिक जगह नू जे रहचर से अबड़र ओन्टा तो रई से ईद गा एक बार ठोकाय मुक्खा केरा, तो दू गो केचर केरा, तो अदिक जगह फिर दू गो बरचर। अब इबड़र पुना रअनर, इबड़र पुना रअनर तो इबड़र भी सोचर मला कि इबड़र भी सोचर ई 2 और 3 नंबर बंदरा, इदिन सोचर कि तो महा बुड़बक रई, इसन अरगर की इस्ता केलन मोख़ना चाहिए रहचा। तो इबड़र एन्देर मा मोख़नर, तो ईद बरचा देखी ईद अरगा बिद्दिया, तो ईद भी 1 और 2 नंबर नू जैसे अरगा बिद्दिया, तो ईद और ईद दुई झना मिला के इदिन ठोकचा चिच्चर, बस ईद हूँ शांत मंजा केरा। अब इदिन ईद भी इसन अरगा बिद्दिया, बस इबड़ा दुई झना मिल के ठोकचा चिच्चर, बस ईद हूँ शांत मंजा केरा। तो एरा इसन संगी बगरो एक खीरिन तेंगर के एंगा सबसे बग्गे तेंगना गही मेन या मुख्य उद्देश्य इदिम रई का अक्कुन नाम एरा सकदत कि 2000 ईस्वी पूर्व नू, 2000 ईसा पूर्व नू अक्कुन एन्देर मंजा कि ई सीढ़ी नू अरगर की इबड़र चाहोर तो केलन मोख़ा ओंगोर। और इबड़र गे एन्देर मंजा केरकी रई, अक्कुन जे तीनों झना रअनर, जे पुरखर रहचर अबड़र तो केचर केरर। और अक्कुन इबड़र जब भी अरगा बेद्दनर इसन सीढ़ी नू और मल अरगनर। एन्देर गे मल अरगनर कहे 1 नंबर तस बादस कि चढ़ना मना है और दूसरा से अरगा बेद्दस होले इबड़ा दुई झना मिलनर और लौनर, फिर इबड़ा दुई झना मिलनर और लौनर। और इबड़र बअनर कि नम्है पुरखर पहिले तेम, नम्है पुरखर पहिले तेम ई सीढ़ी नू मल अरगा लगियर। तो नाम एन्देर गे अरगोत एन्ने बअनर। तो नम्है पुरखर पहिले तेम ई सीढ़ी नू मल अरगा लगियर, तो नाम एन्देर गे अरगोत एन्ने बअनर। तो इदन का इसन पहिले पुरखर एन्देर गे मा अरगा लगियर। ओए सर, लाइव भी खंड कली और निम्है चलते हो। तो खीरी मेना लगदर होले एरके रअदर की महरो, हाय हेलो नना एकाक बार जोहार गुट्ठी। तो इसन एंग्है खीरिन तेंगना गही मेन मकसद इदिम रहचा कि इबड़र एन्देर नना लगनर, इबड़र जे इदिन फॉलो नन्ना के चक्कर नू इबड़र अरगर की अक्कुन मल मोख़ा लगनर। है मला, इसन अरगर की इदिन मल मोख़ा लगनर। जबकि इसन इबड़र चाहोर तो न्यू जनरेशन नू, नया जमाना नू अक्कुन इबड़र अरगर की इदिन मोख़ोर भी मला, तो एन्देर मनो चेंप गुट्ठी मल बरो और इबड़र मोख़ा सकनर। है मला, इबड़र अक्कुन कालर की मोख़ा सकनर, लेकिन पुरखर की नियमन, पुरखर की रूलन अक्कुन इबड़र मनआ गे एन्देर नन्नर, इबड़र मल अरगा लगनर और मल मोख़ा लगनर और बुड़बक रअनर। तो इदिम अक्कुन नम्है गने जस्ट मंजकी रई संगी बगरो, अक्कुन नम्है गने, है मला, कि नाम बअदत कि पुरखर जे बाचका रअनर अदिनिम नन्ना रई, जबकि नाम अदिन अक्कुन मल भी ननोत मा, तो कोई दिक्कत मा मनो, है मला। मतलब एन मा बआ लगदन कि हुरमिन मल नन्ना रई। अब एन बअर कदन कि मल नन्ना होले नीम बओर कि हाँ सर, मा नने होले गा नम्है जे रीति रिवाज रई आद भुर्रो कालो, खतम मनो कालो, काहे कि आजकल भटजुग हकी। एक अट्टी एन्दराम भी मल नंजके मला, होले आद खतम मनो कालो। तो ईद भी जैसी बात रई कि खतम मनो कालो। इसीलिए नाम एन्देर नना चा, आदिन टूड़ा चा कि हाँ, शुरू नू, ओरे नू कुँड़ुख़र आलारिन खंडा लगियर, फिर काड़न खंडनर, फिर एड़न खंडनर, फिर किस्सन खंडनर, फिर अक्कुन धीरे धीरे नाम पुना जमाना नू अंडन पूजा नू चिचिया, है मला, अंडन पूजा नू चिचिया, एकसन काड़ा खंडनर असन अंडन पूजा नू चिचिया, और मनो कालो, काहे कि किसी का जान काहे लेंगे हम बिना मतलब के, अन्ने, तो असन एन्देर मनो कालो, असन बढ़िया मनो कालो, काहे कि काड़ा गुट्ठी पूजना ई सब दव मल लग्गे, है मला। तो अक्कुन नाम मल पूजोत तबो चलरओ कालो, लेकिन एन्देर नन्नर पुरखर गही की बअर की नन्ते बरआ हेलरकनर, जबकि ईद मतलब चेंज मन्ना चाहिए बहुत। जैसे एंगा लग्गी अक्कुन सोचदत मला, घोखदन मला होले लग्गी कि ढेरे गड़बड़ रई अन्ने बेसे लग्गी। तो एरा संगी बगरो नमा गे दिम इबड़न सुधरआ लग्गो, तो इसीलिए नाम दव कुना टूड़ा बचा। अक्कुन होरमा टूड़ू बचरू ने एरे मला। नाद भूत तो झरा अरखी ओनर की अबड़र पूरा टान चरातरनर अबड़र। और अक्कुन बरता हेलरकदन निमा गे साउंड भी मेंदरा लगी होते, काहे कि एड़पा तरा बेंजा रई, होरमर नला हेलरकनर, होरमर झरा हड़िया ओनर की मस्त रअनर। और टूड़चका बचचका आलर गने भी एकदम इहे सब एरा गे ख़क्खरी। अक्कुन इदिन तिंकन ख़ीरी, अब इदिन मेरा अक्कुन ओन्टा संगेस गने एन्देर एंग्है मंजा का चेरो होरबरे की कत्था की, जब मंडी ओना उक्का रहचकम, और मंडी ओना उक्का रहचकम, तो मंडी तनी दव मल लगा लगिया, बस एन बाचकन कि, ए संगी, कला न एकटी हन्नी लेले ओन्द्रके। छैना बहना वाला, हाँ, ईद जस्ट आदि गने मेल मोखा लगी। तो एंग्है संगेस एन्देर बाचकन मला, कला न एकटी हन्नी मरचा लेले ओन्द्रके। तो संगेस एन्देर नंजस, केरस मरचा लेले ओन्द्रस, और एम कम से कम ओन गुसन 10 झन उक्का रहचकम हन्नी मंडी ओना। है मला सार सार होरमा बाचकम, 10 झन उक्का रहचकम। तो आस बरचस, और एन्देर नना हेलरकदस, ओन गुसन इज्जस केरस मझी नू, और ओन्दा सर, ओन्दा सर, ओन्दा सर बाबा एन्देर नलस लेबदा, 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 लेबदा एमा गे चाआ हेलरकदस। हने एन बाचकन संगेसिन, कि एन्देर गे सर, लेबदा, लेबदा एन्देर गे चालदस। अरे सर, नीन बलदय सर, हेक्खे नू चेमा होले लाड़े। हम बाचकन कि एन्ने ने बाचर सर, हने बादस कि मला नम्है आजो आजी गर मल बअनर। आयो गर मल बअनर कि हेक्खे नू चे होले लाड़े से, इसीलिए एन लेबदा लेबदा चिआ हेलरकदन एन्ने बादस। हने एन आ सारसिन बादन कि नम पढ़ुआ लिखुआ आलत भी एन्नेम घोखोत, तो कहाँ से मनो सर? फिर एन बाचकन कि दसो झनर गुस्ते हनी मरचा नेचकन, और उसके बाद बाचकन कि ओन्दा सर हेक्खे नू, और फिर उसके बाद चिआ सर हेक्खे नू, फिर नम लड़दत कि मायर के। तो फिर इन्ना जता मा लड़चकम, 2-3 दिन मंजा केरा कहाँ लड़चकम? हने से बादस कि ए सर, तुरते तुरते थोड़ी न मनी सर, एका ओलम लड़ा सकदत। तो ई सब थोड़ी न मने, एका ओलम का नम खिओत भी, एका ओलम का नम्है एक्सीडेंट भी मनो, एका ओलम का नम बिमरारोत भी, इसका मतलब आदिम थोड़ी न मंजा केरा। या तो फिर और एग्जांपल इसन एरा, एरो का नम्है पद्दा खोप्पन एन्दरा रहत रई, नम्है पद्दा खोप्पन नू पूजा पाठा नन्नर हनी खपरा नू, और एन्देर नन्ना चिनर, डहरी नू लेबदाना चिनर। डहरी नू लेबदाना चिनर, फिर डहरी नू लेबदाना चिनर होले, अइय्या काले मला होले आलर बअनर मा, कि इदिन लांगते अमके कट्टा मकले मा, निम्है फूड़ी गुट्ठी चिओ काले हेड्डे गुट्ठी नू, हेक्खे गुट्ठी नू। एन तो अक्कुन नीम विश्वास मल ननोर, एन गा अक्कुन 10-20 बार, 50 बार, 100 बार लंगचकन चिकन, मगर एन्देर हूँ मा मंजा। लेकिन अबड़ा एन्देर मनो, अइय्या तुपते कालोर, थू, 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 और उसके बाद साइड, साइड मनते, मनते कट्टते कालोर। ई सब नमा गे बकवास, बकवास चीज नू मल्ला हनी टूड़ना बचना है मला। या तो ई सब नू, चीज नू मल्ला फोकस नन्ना। तो एन्ने दव दव कत्था रई, और भी ढेरे एंग्है गुसन कत्था रई, जे तेंगोन मला होले, मेन्ते रओ, मेन्ते रओ बअना लेखा लग्गी। अक्कुन भी जे एका हन्नी नू रअदन मला, लुरकुड़िया नू असन कालर की लेक्चर चिदन मा, 10वाँ क्लास नू, 9वाँ क्लास नू, 8वाँ क्लास नू, तो अबड़र बअनर की चीते रआ सर, चीते रआ सर, मेन्ते रआ सर, मेन्ते रअत रअनर अबड़र। तो ढेरे बग्गे अन्ने कत्था रई जे अबड़न नमा गे फोलो मल्ला नन्ना आयत। ने बग्गे इल्चकर तनर मला अबड़र दिम एन्ने फोलो नन्ना ई सब चीजन। हुरमी चीजन अन्ने मल्ला नन्ना और टूड़ा बचा और अइय्या मला संगी बगरो तर्क वितर्क नना गे सिखरा। है मला एकदम मला के टूड़का रई तो एकदम सही दिम रई, एन्ने एन्दरा हूँ मल्ला। अक्कर तो टूड़चकर और अइय्या एकदम अइय्या तर्क वितर्क नना गे सिखरना रई एकदम और अख़ना रई। अक्कुन भी एंग्है आयो एका तरले बाहरी तरले बरदम मला, तो एन्देर ननी हने आयो झट के एकदम एकटी भी नड़ियारी गुट्ठी होले झट के मरचा गुट्ठी, केतर गुट्ठी ननो, और एन्देर ननो नेचो गुट्ठी, तोपो गुट्ठी, और झट के हन्नी चिल्हन सजोचो, और गरगरवार की बओ के अब निंग्है नाद गुट्ठी बोंगो कालो। तो कोई बात मल्ला, आयोगर अक्कुन पुराना जमाना ता पुराना ख्याल ता रअनर, तो ऐसे चलते भी अबड़र एन्ने नन्नर, एन्ने बअनर है मला। लेकिन नाम तो समझदार रअदत, नाम अख़दत, नाम अक्कुन सोचना बिचना गे नमा गुसन क्षमता रई, तो नाम अदिन अइय्या नमा गे ध्यान चिअना रई है मला। तो एकासे लग्गिया स्टोरी तेंगके, और ठीक अन्ती इन्ना होरमारिन, ढेरेम भंजकन चिकन लग्गा हेरकी रई निमा गुसन, लेकिन एन अक्कुन जो भी तेंगकन मला, अदिन पूरा बिंदास मनर के तेंगकन, खुलरअर के है मला, अन्ने मा के पढ़ता हेरकदन तो साइलेंट, चुपचाप, अन्ने एन्दरा हूँ मा, मतलब एन कछनखरदन भी या नेकान समझादन भी तो एन्नेम तरीका समझादन, पूरा ठेठे नू, और पूरा हिंदी नू एन्ने। तो ठीक रई इन्ना होरमारिन, दव माखा बओन और जे पैरी रओ मला, पैरी इंटरेस्टिंग एन्नेम मेन्ता ओन्दरना गे चिहुट ननोन, और कम से कम पैरी मेन्ता रओ 60 गो रओ, और आद रओ इंटरेस्टिंग बेसे रओ, है मला इंटरेस्टिंग। तो नीम जेतना मेन्ता रई अबड़न इय्यम डलचका रअदन होते ना, अबड़ा मेन्तन नीम प्रैक्टिस सेट 1, प्रैक्टिस सेट 2, एन्ने बेसे नना नना डलचका रई। अबड़न नीम यह पुराना जमाना वाला 50% सही भी होता है सर। हाँ, तो ठीक रई, अपने विश्वास नना अबड़ारिन थोड़ी ना बआ ओंगदन कि मलम विश्वास नना रई से। पुराना जमाना वाला 50% सही भी होता है। जैसे एग्जांपल नू ओन्टा कमेंट नना के तेंगके एन्दरा सही मनी। मा सही मनी, या कोई डाउट मल्ला है, मला सही मनी। लेकिन एन बअदन मला कि अक्कुन नाम घोखा और अन्ने बलि गुट्ठी अंदाजे अम्बा चिआ, जानवर गे अम्बा पीटा है मला। काहे कि जानवर गुट्ठिन पीटर की एन्दर ननोर अदी ना एन्दरा बई रई, ना एन्दरा रई। बिसनदेव, दिसंबर लकड़ा दव माखा सर बआलदस, दव माखा। मुनेश्वर उराँव दव माखा, दव माखा। तो नमा गे ढेरे ई सब चीज नू डिस्कशन नन्ना की जरूरत रई संगी बगारो। ठीक रई, पैरी 5 बजे, राइट 5 बजे एकदम लाइव क्लास बरना गे चिहुट ननके संगी बगारो। राइट 5 बजे लाइव क्लास ओन्दरोन अइय्या कम से कम, हाँ, डंडी ती हूँ बअर कदर ठीक रई, डंडी ती भी क्वेश्चन ओन्दरोन। 5 बजे ती क्लास नन्तोन राइट 5 बजे ती है, मतलब काहे कि नीम घोखोर होते कि 5 बजे सरस बाचकदस, लेकिन 5:30 बजे ओचो से एन्ने मल्ला। एंगा गे क्वेश्चन डालना रहते तो ओन्टा जिम्मेदारी रहते है, मतलब 5 बजे डालना रहते तो 4 बजे चोअर के एम रेडी रहत रअदम, उसके बाद जा करके मनी। अक्कुन 7 बजे क्लास नन्ता गे एन 4 बजे तो घोखा हेरकदन, उसके बाद क्लास मंजा। तो तो पता मला, यशोदा कच्छप बआ लगी कि मा लोग, मतलब हन्नी नन्नर अइय्या, लेकिन एन अइय्या विश्वास मा नन्दन एन। बहुत सारा कत्था रई जे अइय्या विश्वास मा नन्दन एन, है मला। तो अदिन निम्है हन्नीन एन बहुत वीडियो कमओन एन ई सब बड़ी बड़ी इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग वाला कत्था नू, और उसके बाद एन तैयोन लाइव नू है मला, अक्कुन आ बग्गे सुविधा मल्ला अदी चड्डे एन मला बग्गे बअदन। मगर ई सब डाउट, छोटा छोटा डाउट एन खतम ननोन चिओन है मला। अक्कुन यशोदा कच्छप एकासे बआ हेरकी रई, अदी की कहना करेगा एन घोखा हेरकदन कि अद नाद भूत नू भी मुरुख मनी होते है मला। नाद भूत नू भी मुरुख विश्वास नन्दर होते। तो ठीक अन्ती इन्ना दव माखा 5 बजे एकदम बरना गे चिहुट ननके, 5 बजे मेन्ता ओन्दरोन, कुँड़ुख़ मेन्ता 60 गो मेन्ता रओ। दव माखा कत्था गे कौला हूँ मल मुंजरओ, होरमारिन एक बार जमोरिन जोहार।